डोगरी साढ़ी अपनी मां बोली। दरअसल देश दी 220 ऐसी भाशाएं च होई गेदी ऐ जेह्ड़ियां लुप्त होंदियां जा दियां। यानी कि पिछले 50 ब'रें बिच, 50 सालें बिच डोगरी बोलने आह्ले लोक लगातार घटदे जा दे न। चाहे 2003 बिच डोगरी जेह्ड़ी ऐ अठमें शेड्यूल च शामिल होई गेई ही भारत दे, मगर ओह्दे बावजूद बी डोगरी बोलने आह्ले लोक लगातार घटदे जा दे न। इस्सै करियै एह् उन भाशाएं च आई गेई ऐ देश दियां जेह्ड़ियां लुप्त होआ दियां। ते कुतै डोगरी लुप्त होंदे होंदे डोगरी दे निशान, यानी कि डुग्गर प्रदेश बी लुप्त निं होई जा, एह् सानूं सोचना पौग। ओह्दे कारण केह् न, एह्दे पर बी गल्ल करनी पौग। इक बड़ा अच्छा आर्टिकल इक नेशनल अखबार दे बिच छपेआ। जिसलै में उसी पढ़ेआ ते वाकई एह् लग्गेआ कि जेह्ड़े कारण ओह्दे च दित्ते दे हे, ओह् कारण बड़े स्हेई न। ओह् कारण केह् न? असें सोचेआ की ना एह्दे पर इक गल्लबात कीती जा। और मेरे कन्नै मेरे दो कलीग्स बैठे दे हे, युवा बी हैन दोनों, आकांक्षा शर्मा ते सिद्धार्थ रदोत्रा। तुस दोनें दिखदे बी ओ, रिपोर्टिंग करदे ओ इधर न्यूज़ रूम 24 आवाज़ च। ते की ना अस अपनी आवाज़, जेह्ड़ी डोगरी दी आवाज़ ऐ, उसी बी बुलंद करचै, क्योंकि अस खबरें दी आवाज़, अलग-अलग लोकें दी, मुद्दे, खित्ते, उ'नेंगी ते चुक्कने होन्ने आं, मगर एह्दे पर गल्ल करनी जरूरी ऐ। में दोनें कन्नै डिस्कस करा दा हा कि कारण केह् न। जिसलै असें त्रैनें ओह् आर्टिकल पढ़ेआ ते सानूं वाकई लग्गेआ कि उस आर्टिकल दे बिच इक पीएचडी स्कॉलर जेह्ड़े साढ़े जम्मू दे गै न, इक हरियाणा दे हे, ओह् दोनें मिलियै ओह् आर्टिकल लिखे दा हा और कारण बहुत स्हेई दित्ते दे हे। ओह् कारण सानूं अपने घरा च लब्भा दे न, मगर ओह्दे पर अस गौर निं करा दे। उस कारण उप्पर बी गल्ल करगे और गल्ल डोगरी च करगे। ते ओह्दा सारें कोला पैह्ला कारण पता केह् हा कि मेरे दोनों कलीग बी घर डोगरी हैनी बोलदे हैन। में इ'नेंगी आखेआ, "एह् प्रोग्राम डोगरी च करना," ते आखदे कि डोगरी सानूं शैल करियै बोलनी नेईं आंदी। में आखेआ, "जनेही बी आंदी ऐ, जिन्नी जिन्नी बी आंदी ऐ, उन्नी उन्नी बोलो, ताकि जेह्ड़ा तुसेंगी सुनग, जेह्ड़ा तुसेंगी दिक्खग, उसी बी अपने आप गी इक बारी शीशे च दिखदे होए, आईने च दिखदे होए पता लग्गे कि वाकई मिगी बी डोगरी निं आंदी बोलनी। है ते अस डोगरे गै सारे।" और जिन्ने बी मेरे डोगरे व्यूअर्स एह् प्रोग्राम दिक्खा दे न, स्हेई अपने मन कन्नै सच्च दस्सेओ, थल्ले लिखियै मैसेज बी करेओ कि क्या तुसेंगी डोगरी बोलनी पूरी आंदी ऐ? क्या तुस अपने घरा च डोगरी बोलदे ओ? क्या तुस अपने दोस्तें मित्तरें कन्नै डोगरी बोलदे ओ? क्या तुस अपने रिश्तेदारें कन्नै डोगरी बोलदे ओ? क्या तुस अपने दफ्तर च डोगरी बोलदे ओ? क्या तुस बाह्र जिसलै कोई समान खरीदन जंदे ओ, दुकानदार कन्नै, आटो आह्ले कन्नै, मेटाडोर च बौंह्दे होई, पेट्रोल पंप आह्ले कन्नै कुतै डोगरी बोलदे ओ? जां तुसेंगी एह् लगदा कि कुतै शर्म ते निं आई जा कि उसी एह् लग्गग कि शायद एह् पढ़ेआ लिखेआ निं ऐ? अस उस शर्म दे चक्कर च अपनी मां बोली गी लुप्त करदे जा दे। की सिद्धार्थ, आकांक्षा, केह् लगदा ऐ? बिल्कुल स्हेई आखेआ तुसें, जि'यां आखेआ कि शर्म बोलदे ना, शर्म आंदी ऐ। ते जेह्ड़े अज्ज दे युवा ऐ, ओह् बड़ी शर्म करदे, "असें डोगरी बोलनी नेईं, सानूं इंग्लिश आनी चाहिदी ऐ, हिंदी बोलनी चाहिदी ऐ। अगर अस डोगरी बोलगे, साढ़ी शर्म होनी, साढ़ी बेइज्जती होनी ऐ। अस कोई 10 जगह बैठगे, 10 लोकें दे बिच बैठगे, उत्थै अगर अस डोगरी बोलगे, बोलगे, 'यार, एह् मुड़ा आंदा कक्ख निं ऐ, एह् डोगरी बोलदा ऐ। नेईं, एह् जेह्ड़ा इंग्लिश बोलदा, ओह् बड़ा शैल ऐ। एह् डोगरी आह्ले कुछ आंदा निं होना, एह् पढ़े लिखे दा निं ऐ।'" तां लोक ना ज्यादा ज्यादा डोगरी दा इस्तेमाल निं करदे। जो पराना टाइम जेहा गेआ, जि'यां मेरी दादी ऐ, दादू ऐ, ओह् अभी बी डोगरी बोलदे। ओह् आखदे, "साढ़ी भाशा ऐ, असें अपनी भाशा थोड़ी भुल्लनी ऐ, हम बोलेंगे।" असें घर जाना, असें आखना, "हेलो, क्या," किसी को बोलना होगा, "हेलो, क्या हाल है आपका?" ये नहीं बोलेंगे, "की हाल है आपका?" क्या हाल है थुआढ़ा? हां, क्या हाल है थुआढ़ा? बिल्कुल ठीक आखा रहे हो। असें बी सोचगे, अगर साढ़े घर कोई आया, कोई मेहमान ही आया, ओह्दे अग्गें बी असें पूरा इंग्लिश इ'यां बोलना कि असें पढ़े लिखे आं। अगर डोगरी च असें गल्ल करना शुरू करी ओड़ना, आखना, "मोए माए, कोह्दे कन्नै गल्ल करै?" अच्छा, बड्डी गल्ल एह् ऐ कि अस त्रैने डोगरे परिवारां तों आने आं। साढ़े त्रैने दे परिवार डोगरे, जम्मू दे रौह्ने आह्ले, और साढ़े परिवारें च बी डोगरी जेह्ड़ी ऐ बाह्र निकलदी जा दी ऐ। जि'यां तूं सिद्धार्थ ने बड़ा अच्छा आखेआ कि अगर अस कुसै कन्नै बोलगे ते शायद, माइक दे सर, शायद लोकें गी एह् लग्गग कि अस शायद पढ़े दे निं ऐ, शायद जेह्ड़ा साढ़े घर कोई आए दा ऐ, उसी एह् लग्गग कि यार इं'दे बच्चे गी पढ़े दे निं हैन। उस आर्टिकल दे बिच आकांक्षा ने बी आर्टिकल पढ़ेआ, सिद्धार्थ ने बी पढ़ेआ ते में बी पढ़ेआ। ओह्दे च इक चीज बड़ी अच्छी लिखी दी ही, जेह्ड़े सानूं दिक्खा दे न ना, तुसें पॉइंट अपने घर च बी दिक्खेओ होआ दा। उ'नें लिखे दा हा कि 60 साल ते 60 साल कोला उप्पर आह्ले लोक गै बची गेदे न जेह्ड़े डोगरी गी प्रॉपर तरीके कन्नै बोलदे न। प्रॉपर तरीके कन्नै बोलने दा मतलब घरा च बी बोलदे न, ते बाह्र दोस्तें कन्नै बी बोलदे न, रिश्तेदारें कन्नै बी बोलदे न, ते कुतै बाह्र जंदे न ते तां बी बोलदे न। 60 साल कोला उप्पर आह्ले, यानी कि जेह्ड़ी साढ़ी हून जनरेशन, लास्ट जनरेशन ऐ, मतलब साढ़े माता पिता जां साढ़े इं'दे बच्चें दे दादी दादा, नानी नाना, ओह्दे थल्ले जेह्ड़े हून जनरेशन आई गेदी ऐ, 50s आह्ले बी, जि'यां में हून 40s च आं, एह् अपने दोनों 20s च न, अस लोक बी हून जेह्ड़ा डोगरी गी बड़ा घटाई ओड़े दे आं। हालांकि बोलनी मी फिर बी अच्छी आंदी ऐ, कोशिश करने आं, अस घर बोलने बी आं, मगर अस केह्ड़ी जनरेशन कन्नै बोला दे आं? जेह्ड़े साढ़े हून 60 प्लस आह्ले न, ते जिसलै ओह् लोक इस दुनिया चों चली जाङन, ते क्या ओह् डोगरी गी कन्नै लेई जाङन? सर, पैह्ले मेरी डोगरी के लिए पैह्ले ही सॉरी है। नेईं, बिल्कुल, व्यूअर्स गी पैह्ले सनाई, एह् थुआढ़ी सॉरी निं ऐ आकांक्षा, एह् दरअसल सारे सुनने आह्लें दी बी सॉरी होनी ऐ। उ'नें बी घर इक बारी सोचियै दिक्खना कि सानूं बी निं आंदी, ते इस करियै बोलो। डोगरी आंदी ते है बोलना, पर प्रैक्टिस निं ऐ ना। कु'दे कन्नै बोलचै? घर च कोई बोलदा निं साढ़े कन्नै। अगर पेरेंट्स आपस च डोगरी च गल्ल करदे, पर साढ़े कन्नै ओह् फिर बी हिंदी च गल्ल करदे। बचपन च ते इ'यां हा, पेरेंटिंग ते साढ़ी ते इ'यां होई दी कि अगर अस डोगरी बोलचै ते घर आह्ले निक्खरदे, "नेईं, नेईं, डोगरी निं बोलनी ऐ, हिंदी बोलनी ऐ, लोग क्या सोचेंगे?" तो जैसी साढ़ी अपब्रिंगिंग होई दी, अस उस स्हाब दे बोला ने। फिर इस गल्ल च पेरेंट्स बी फिर रॉन्ग ने। बिल्कुल है, बिल्कुल। पेरेंटिंग रॉन्ग ऐ फिर तां। अपनी लैंग्वेज की छड्डनी? कश्मीरी निं छड्डदे, बाकी तुस हिमाचल चली जाओ, ओह् आपस च हिमाचली लैंग्वेज च गै गल्ल करदे न। कश्मीरी पंजाबी दिक्खी लैओ, पंजाबी दिक्खी लैओ। पंजाबी कनाडा च बी रौंह्दे, यूएस च बी रौंह्दे, तां बी पंजाबी बोलदे। उं'दी पंजाबी इन्नी इंपॉर्टेंट ऐ कि उ'नें कनाडा दी नेशनल लैंग्वेज बनाई दित्ती पंजाबी। उत्थे और मतलब कनाडा च केईं सारे पंजाबी जेह्ड़े न, पॉलिटिशियंस न, ओह् उत्थे बी पंजाबी बोलदे। Canada the one of national languages Punjabi ऐ। एग्जैक्टली। मगर अस डोगरे कुतै ना कुतै लैक करै। मेरी ते डोगरी सर इ'यां लग्गा दा होना मुंहा च जि'यां गाली निकला दी। नेईं, नेईं, लग्गा दा मिश्री निकला दी ऐ जी। खंड मिट्ठे लोक डोगरे आखदे न ना, अच्छी लग्गा दी ऐ। ते मिगी लगदा कि फिर बी आकांक्षा दी डोगरी बैटर लग्गा दी ऐ। शायद बड़े सारे, तुस प्रैक्टिस बड़ी देर बाद होई ऐ, आखदे ना इस्तेमाल करदे र'वो चीज गी ते ओह् स्हेई होंदी रौंह्दी। ते डोगरी बड़ी देर बाद इस्तेमाल कीती ऐ, मगर करनी चाहिदी। सर, मैं इस गल्ल च इक एग्जांपल देना चाहूंगी, देना चाहगी। मैं रीसेंट शो कीता हा इक टी टॉक। ओह् यूजुअली तुस ते पवन सर करदे ओ, तुस डोगरी च करदे ओ, मैं हिंदी च करी ओड़ेआ। हिंदी ते डोगरी मिक्स करने आं। मैं ओह्दे पर इक कमेंट पढ़ेआ, कुसै ने कमेंट कीते दा हा, "साढ़े पवन जी डोगरी च पुछदे न, डोगरी च गल्ल करदे। मैडम, अगर तुस बी डोगरी च गल्ल करदे ते सानू स्हेई लगदा।" मतलब, लोक चांह्दे न कि डोगरी अजें बी चले, डोगरी लोकें दे बिच अजें बी चले, मगर साढ़ी जनरेशन जेह्ड़ी, सानू पता गै निं ऐ डोगरी च बोलना कि'यां ऐ, कु'दे कन्नै बोलना डोगरी च। पेरेंट्स कन्नै ते होई निं पांदी। चलो, हून अस ट्राई करगे, अज्ज कोला जे पता चला साढ़ी लैंग्वेज ही खत्म, हमारी लुप्त होआ दी ऐ, मतलब आस्ता आस्ता ओह् खत्म होई जानी ऐ होर कुछ सालें च। अच्छा, एह्दे च इक होर चीज ही, जेह्ड़ा असें आर्टिकल तुसें बी दोनें पढ़ेआ, ओह्दे च इक जां कुछ होर जेह्ड़े मिगी लगदा कुछ पॉइंट्स बड़े वैलिड न। ओह् एह् हे कि बड़े सारे लोक इस करियै बी डोगरी निं बोलदे, जां अपने बच्चें गी, जि'यां तुसें आखेआ ना आकांक्षा, कि थुआढ़े पेरेंट्स जां साढ़े पेरेंट्स जां सिद्धार्थ दे पेरेंट्स जां सारे जम्मू आह्ले पेरेंट्स जेह्ड़े सानूं सुना दे न, दिक्खा दे न, उं'दे बी पेरेंट्स, ओह् अपने बच्चें गी डोगरी बोलने पर टोकदे कि अगर बच्चे ने बोली, "नहीं बेटा, ये क्या बोला आपने, ये बोलो", है ना? ओह् इस करियै कि उ'नेंगी लगदा कि बच्चा अगर डोगरी बोलग, डोगरी सिक्खी आग, डोगरी च पढ़ग, लिखग जां डोगरी बोलग, ते ना उ'न्नै स्कूल डोगरी बोलनी ऐ, क्योंकि स्कूल डोगरी चलनी निं ऐ, ना उ'न्नै अपने कलीग्स कन्नै दफ्तर जाइयै डोगरी बोलनी ऐ बड्डे होइयै, ना उ'न्नै कोई बाह्र समाज कन्नै बोलनी ऐ, ते केह् फायदा डोगरी सखाइयै, लोकें गी लगदा। मगर नेईं, जेह्ड़ा थुआढ़ा स्हेई कनैक्शन ऐ, अगर अस आखने आं कि मां बोल्ली ऐ, ते कनैक्शन ते मां दे थ्रू गै होंदा ना। अल्टीमेटली जेह्ड़ा थुआढ़ा कनैक्शन ऐ, ओह् डोगरी दे थ्रू गै ऐ। और बड्डी गल्ल एह् ऐ कि लोकें गी इक होर चीज बी बड़ी कामन ऐ, जेह्ड़ी साढ़े पेरेंट्स दी जेह्ड़ी गलती होई दी, उ'नेंगी केह् लगदा कि डोगरी ते इन बच्चें आपे गै सिक्खी लैनी, केह् जरूरत ऐ सखाने दी? हिंदी ते सिक्खनी पौग कताबें कोला, अंग्रेजी सिक्खनी पौग, हालांकि फ्रेंच सखा दे, फ्रेंच सिक्खा दे लोक इत्थै, अलग-अलग लैंग्वेजेस होर सिक्खा दे, मगर उ'नेंगी लगदा कि डोगरी ते उ'नें सिक्खी गै लैनी ऐ घर दी ऐ। मगर नेईं, जिसलै उ'नेंगी लगदा सिक्खी गै लैनी ऐ, बोलन तुसें बच्चे गी दित्ता निं, ते सिक्खी उ'नें लैनी ऐ ना, तुसेंगी लग्गा दा सिक्खनी कुत्थूं ऐ? की के ओह् बाह्र जाइयै डोगरी कुतै सुना दा बोला दा गै निं ऐ। क्यों सिद्धार्थ? बिल्कुल स्हेई। पर सर, मेरे अकॉर्डिंग एह् स्कूलिंग सिस्टम दी बी इक गलती ऐ, क्योंकि डोगरी लैंग्वेज ते साढ़ी ऐ, पर सानू स्कूल च क्यों निं पढ़ाई जंदी? क्योंकि डोगरी लैंग्वेज, जो डोगरी लैंग्वेज ऐ, बड़ी वास्ट लैंग्वेज ऐ। एह्दे पर आ गे ना सिद्धार्थ गी, 2-1 मिनट सिद्धार्थ जी दा, कि सिद्धार्थ, तू केह् पॉइंट बोला दा? मैं आखा ना, इसको एक एक्स्ट्रा सब्जेक्ट बनाना चाहिए, जि'यां पीएचई होंदा ऐ, ओह् इ'यां डोगरी बी कंपलसरी बनाना चाहिदा, एक्स्ट्रा नहीं, इसी कंपलसरी रखना चाहिदा कम से कम फिफ्थ तक। फिफ्थ तक पढ़े। ताकि जिसलै अस कोई लैंग्वेज पढ़ने आं ना, ते पढ़ियै बोलगे बी ते स्हेई ना, ओह्दे सवाल जवाब गै डोगरी च होङन। क्लास च पढ़ाने आह्ले मास्टर जां मैडम जेह्ड़े न, ओह् डोगरी दे होङन, ओह् डोगरी च गै सवाल पुच्छङन। उं'दी दिक्खो, अंग्रेजी आह्ली क्लास च अस अंग्रेजी बोलना सिक्खने आं ना, ग्रामर बी सिक्खने आं। जिसलै असें ग्रामर ही नहीं सिक्खी डोगरी दी, ते फिर असें डोगरी कि'यां सिक्खनी ऐ ना? बिल्कुल, बिल्कुल। ओह्दे च इक वैलिड होर बड़ा अच्छा कारण हा उस आर्टिकल च, जेह्ड़ा सर्वे ऐ इक, उ'नें आखेआ कि कम से कम जम्मू दे जि'यां 10 जिले न ना, 10 जिलें दे बिच्चा उ'नें 10-12 अलग-अलग एरिये च जाइयै डोगरी दा इक सर्वे कीता। लोकें कोला फार्म भराए। कोई 150 बंदे कोला उ'नें सर्वे कीता। उ'नें पुच्छेआ कि दस्सो, केह् कारण ऐ डोगरी लुप्त होआ दी ऐ, कारण केह् ऐ? लोकें बड़ा अच्छा कारण दित्ता, जो वैलिड कारण। उ'नें आखेआ कि 43% लोकें एह् लिखेआ कि सरकार डोगरी पर ध्यान नेईं देआ दी, इस करियै बी डोगरी लुप्त होआ दी ऐ। इक ते 2003 बड़ी लेट होई गेआ डोगरी गी अठमें शेड्यूल च आंदे आंदे, और जिसलै आई ते उसलै लोक बोलना ही घटा दे हे, क्योंकि 2003 ओह् टाइम ऐ, शायद थुआढ़ा ते बर्थ होआ होग, में उसलै ग्रेजुएशन करा दा हा। ओह् ऐसा टाइम हा कि जिसलै लोक हिंदी आह्ली साइड ते अंग्रेजी आह्ली साइड ज्यादा जा दे हे, क्योंकि पढ़ाई लिखाई ज्यादा होई गेदी ही। जम्मू दे बच्चे बैंगलोर, पूना, मुंबई, दिल्ली पढ़न जा दे हे। साढ़ा सर्कल बी एक्सप्लोर होआ दा हा। असेंगी लगदा हा अस हून डोगरी बोलगे ते शायद देहाती लग्गे। ते उसलै लोक, जिसलै ओह् शेड्यूल च आई, उसलै लोकें बोलना ऑलरेडी घटाई ओड़े दा हा। ते इस करियै सरकार दी जिम्मेवारी एह् ही कि सरकार उसी लोकें पर पांदी। सरकार ने अठमें शेड्यूल च पाइयै अपनी जिम्मेवारी खत्म करी ओड़ी। अज्ज अस साला बाद डोगरी मान्यता दिवस मनाई लैन्ने आं, मगर ओह्दी मान्यता घटा दी ऐ, ओह्दा सानूं पता निं ऐ। तूं केह् इक कुछ आखा दी ही शायद, आकांक्षा? सर, महाराष्ट्र है, उधर मराठी बोलना बहुत इंपॉर्टेंट है। अच्छा, उं'दे सीएम, उं'दे मिनिस्टर्स अपनी लैंग्वेज बोलदे। अपनी लैंग्वेज च गल्ल करदे ओह्। इवन उं'दी विधानसभा च बी अपनी लैंग्वेज जी, होंदी। जी, बिल्कुल। बट एह् चीज साढ़े जम्मू च निं ऐ। जम्मू दे डोगरे ना शर्म करदे डोगरी बोलने च। मे बी कुतै ना कुतै मॉकरी ऐ, कोई आकर बोल दे कि "ए, डोगरी बोला, ग्राईं ऐ।" इस तरह, मतलब, इस तरह दा बी रीजन होई सकदा कि ताइयें लैंग्वेज पिच्छे जा दी। लेकिन डोगरी इक बड़ी वास्ट लैंग्वेज ऐ, फुल फ्लेज्ड। अगर कोई बंदा इसी पढ़े ना, कुछ वर्ड्स होंगे सर, तुहानू भी नहीं आंदे होंगे। बिल्कुल, हाँ, किसी को नहीं। पंजाबी मिक्स करने आं उसी डोगरी च थोड़ी। कुछ वर्ड्स है। थोड़ी हिंदी मिक्स करने आं, थोड़ी पंजाबी करने आं। बट डोगरी बड़ी वास्ट है, अगर कोई पढ़न जाए तो उसी पता चलना कि लैंग्वेज एक्चुअल च उसी मिट्ठी लैंग्वेज क्यों बोला जंदा है। मेरी डोगरी तो ऐसे इस टाइम पे ऐसा लग रहा है कि निकल ही नहीं पा रही है। क्यों? प्रैक्टिस ही नहीं है। स्कूल में अगर हमें ये पढ़ाया होता तो आज हमारी डोगरी बेटर होती। और दिक्खो, practice makes a man perfect। अस जिस चीज गी रोज करने आं, ओह् चीज सानू आंदी। और दूसरी गल्ल एह् ऐ, जि'यां अस आखा दे आं कि डोगरी, आकांक्षा ने आखेआ, इक मिट्ठी लैंग्वेज ऐ। बिल्कुल ऐ, क्योंकि जि'यां अस हरियाणवी गी जां कुछ लैंग्वेजेस गी आखने आं लट्ठमार भाशा, मतलब ओह् इ'यां बड़ी हार्ड ऐ। जि'यां अस कुसै गी आखने, जि'यां अस पंजाब च आखने आं कुसै गी, जां पंजाबी, डोगरी च अस अगर कुसै गी एह् बी पुच्छने आं, "तुस केह् करा दे?" ते ओह् किन्नी मिठास आह्ला ओह्दे च। तुस डोगरी च "तूं" करियै बी कुसै गी आखगे तां बी अच्छा लगदा। ओह्दे च तुसें गी ओह् निं लगदा कि कुसै ने बड़ा हार्ड वर्ड यूज कीते। और इस भाशा गी, जेह्ड़ी साढ़ी मतलब विरासत ऐ, अस डोगरे कैह्ली आं कि डोगरी साढ़ी भाशा ऐ, ते अस अपने आप गी डोगरे अखाना गै फिर आस्ता आस्ता खत्म करी ओड़गे, फिर ते रेहा गै निं ओह् चीजां हैन। ते एह् छोटी गल्ल ऐ। हालांकि साढ़े कैमरा पर्सन गगन, जिसलै में इ'नेंगी आखेआ प्रोग्राम रिकार्ड, उ'नें आखेआ डोगरी पर ते असें बड़े प्रोग्राम कीते दे, पर गल्ल एह् ऐ कि अस डोगरी गी सिर्फ उन्ना समझने आं कि डोगरी पर स्टोरी करी ओड़ी, खत्म होई गेआ। डोगरी, इक बारी डोगरी दे उप्पर कोई लैक्चर देई ओड़ेआ, खत्म होई गेआ। ऐसा निं ऐ। असेंगी डोगरी पर बार बार बोलना पौग। बड़ा अच्छा करदे न, जि'यां पवन होर भापे दी टकोह्दी गल्ल डोगरी च करदे न, नमीं सरकार, तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे डोगरी च करदे न, नाम, असें काफी सारियां चीजां डोगरी च करा दे आं, असें अपने चैनल दे माध्यम कन्नै करा दे आं, मगर करने कन्नै हल निं होग, हल होना बोलने कन्नै। बोलने। अज्ज तुस दोनों गै, उ'ऐ में तुसेंगी एह् पुच्छना हा, सिद्धार्थ, पैह्ले तू दस्स कि तू घर पूरे दिना च किन्नी बार डोगरी बोलना होन्ना? सर, बड़ी मुश्कल ऐ। कदें बिच, कदें अगर दादी कन्नै गल्ल करना ना, फिर में डोगरी कन्नै करना, इ'यां हिंदी चलदी ऐ मैक्सिमम घर। ते हून दिक्खो तुस, साढ़े घर, मतलब, उ'ऐ गल्ल आई गेई कि 60 कोला उप्पर आह्ले जनरेशन गी छड्डी ओड़ो, थल्ले सब हिंदी। सब हिंदी। आकांक्षा, किन्नी बारी दिन च कदें डोगरी बोलने दा मौका मिलदा? 1 मिनट भी मुश्किल। दिक्खो, अज्ज तुसेंगी इक इक म्हीना, डेढ़ डेढ़ म्हीना होआ दा इत्थै ज्वाइन कीते। में ते आकांक्षा कन्नै पैह्ली बार डोगरी बोली अज्ज, और पैह्ली बार एह्दी डोगरी सुनी, क्योंकि इन्ने वाकई गल्ल ऐ कि ऑफिस आइयै कुसै ने डोगरी निं बोलनी, रस्ते च कुसै ने डोगरी निं बोलनी, घर जाइयै निं कुसै ने बोलनी, ते बोलनी कोह्दे कन्नै? पर डोगरी ठीक बोली सर, मैं बोलने अच्छी ऐ, फिर भी अच्छी बोला दी ऐ। ते इस चीज गी प्रैक्टिस च लेआना चाहिदा। मिगी लगदा असेंगी कम से कम दिनें ऑफिस दे बिच गै कोई एह् रक्खी लैचे कि अगर लंच, नेईं नेईं ते लंच टाइम डोगरी बोला करो, इ'यै करी लैचे कि इक टाइम रखचै कि डोगरी ते बोलचै आपस च। एह् चीज, साढ़ा संदेश जेह्ड़ा ना साढ़े वास्तै ते है ही ऐ, साढ़े व्यूअर्स आस्तै बड़ा जरूरी ऐ। जेह्ड़े सानूं दिक्खा दे न, अपने घर ना अपने बच्चें गी डोगरी बोलने कोला मना निं करो। अगर ओह् बच्चे डोगरी बोलदे न, तुस उ'नेंगी दिक्खियै हस्सो नेईं, बच्चे गी शर्मिंदगी मसूस निं होए। और अगर तुस उसी डोगरी बोलदे सुना दे ओ ते उसी टोको, जित्थै ओह् गलत शब्द बोला दा, उसी आखो, "बच्चा, इसी इ'यां नेईं, इ'यां करना।" जिसलै तुस उसी आखगे, "डोगरी नेईं बोलनी," ते उसी लगदा कि शायद एह् वाकई, मतलब, अस डोगरी दी शर्म इक ओढ़ियै बैठी गेदे आं। अज्ज मिगी लगदा कि जि'यां समझी लैओ, कल गी कुसै दी एंगेजमेंट होंदी ऐ, कुसै दा अरेंज मैरिज होंदी ऐ, ते बंदा अपनी फियांस, दोनों डोगरी परिवारें दे होई, ओह् अपनी वाइफ कन्नै डोगरी बोलदा ही कदें निं ऐ। अच्छा, परिवार में ते बड़ी एग्जांपलां दिक्खियां सर, अजें साढ़े एज ग्रुप दी शादियां उन्नी निं होआ दियां जिन्नी पैह्ले, ओह् बी आपस च हिंदी च गल्ल करदे न, ओह् बी डोगरी च गल्ल करने शर्मांदे, पर अपनी लैंग्वेज बोलने च शर्म निं होनी चाहिदी, प्राउड होना चाहिदा। क्यों ऐ? एह् शर्म आह्ली चीज ना, इ'नें शर्म ने बी। अच्छा, दूसरा जेह्ड़ा में तुसेंगी आखा दा, उस सर्वे दे बिच केह् आया? पैह्ला ते आया 43% लोकें दी गलती। नैक्सट एह् आया कि डोगरी दे बिच बड़े सारे लोकें लिखेआ, 150 दे लोकें दे सर्वे होआ, उ'नें लिखेआ कि बहुत सारे लोग इसी अर्बन रूरल कनैक्शन कन्नै दिक्खियै जोड़दे न। जि'यां तुस आखा दे ग्राईं, अस ओह् आखदे ग्राईं, डोगरी बोला दा ग्राईं होना। मतलब, कदें बी तुस कुसै बाह्रली स्टेट च जागे ना, ओह् अपनी लैंग्वेज गी ग्रां जां शैह्र कन्नै नेईं जोड़दे। असें ग्रां और शैह्र कन्नै जोड़ी ओड़े दा। मतलब, डोगरी ग्राएं दी थोड़ी लैंग्वेज ऐ, डोगरी ते डोगरें दी लैंग्वेज ऐ। और डोगरें दा ते जम्मू बड़ा पराना शैह्र हा, साढ़ी कैपिटल गै मेन जम्मू होंदी ही, जम्मू तों गै डोगरी शुरू होई। इत्थै, अच्छा, अज्ज अस डोगरी महोत्सव ते मना दे आं बड्डे बड्डे, उस कार्यक्रम दे दौरान ही अस डोगरी बोलने आं 1 घैंटा, उस बाद फिर हिंदी पर आई जन्ने आं, अंग्रेजी पर आई जन्ने आं। ते इस करियै दूसरा कारण एह्दा जेह्ड़ा इक बड़ा बड्डा ओह् एह् हा, इक ते एह्, दूसरा लोक शर्म मसूस करदे, जि'यां आखेआ ना कि उ'नेंगी लगदा ऐ कि में अगर कुसै कन्नै फर्स्ट इंटरैक्शन करा दा ते ओह् बी डोगरा, में अगर डोगरी कुतै बोली ओड़ी, उसी लग्गना यार इसी अंग्रेजी ओह् निं आंदी। ते अस पैह्ली इंटरैक्शन कुसै कन्नै करन जाचै ना अज्ज जम्मू दे बिच बी, ते अस अंग्रेजी उप्परा शुरू करने आं, चाहे सानूं अंग्रेजी आंदी निं ऐ आंदी, अस स्टार्ट करने आं, दूई सैंटेंस असें हिंदी पर आई जन्ने होन्ने आं। ते फिर जंदे जंदे चाहे उसी डोगरी च आए, ओह् सी ऑफ करी ओड़चै। ते मिगी लगदा ऐ कि बोलना प्रेफरेंस अपनी लैंग्वेज, अपनी मातृभाशा, डोगरी च केह् बोलदे सर इसी? मातृभाशा गै होई, मां बोली, मां बोली। अपनी मां बोली गी कुतै बी छड्डना निं चाहिदा, स्टार्ट गै डोगरी कन्नै करना चाहिदा। में ते अज्ज कोला उ'ऐ करना ऐ कि में ते कुतै बी जाना, पैह्ले डोगरी बोलनी, चाहे में ठीक बोलां, चाहे में गलत बोलां, प्रैक्टिस कन्नै में स्हेई होई गै जाना इक दिन। बिल्कुल। इक दिन लाइयै। हां, इक दिन लाइयै। इक दिन लाइयै में ठीक होई गै जाना डोगरी च। और अच्छी गल्ल। फिर में पवन सर आंगर सारे शो डोगरी च गै करने फिर। हां, फिर असें कोई नांऽ सोचना पौना। हां, फिर सोचना पौना कोई। पवन हुंदी जगह लैना। पर एह् गल्ल अच्छी ऐ कि डोगरी बोलना। सिद्धार्थ, तूं बी हून घर थोह्ड़ी डोगरी बोलना शुरू कर। तूं इ'यां लग्गा दा कि शक्ति नगर दा निं, ते कुतै तूं उद्धरा कोई सिक्किम दा उट्ठियै आए दा जां तूं कुतै नार्थ ईस्ट दा जां यूएसए डायरेक्ट आए दा, तूं आखा दा में डोगरी गै निं बोलदा। एह् शो कोला पैह्लें एह् आखा दा हा। ते मिगी लगदा कि जेह्ड़े सानूं दिक्खा दे न, एह् आर्टिकल बी साढ़े इस प्रोग्राम दे बिच असें यूज बड़ी बार कीते दे साढ़े एडिटर ने, तुस उसी बी दिखदे र'वेओ। एह् आर्टिकल तुस डाउनलोड करियै पढ़ेओ बी, बहुत अच्छा आर्टिकल ऐ। दो पीएचडी स्कॉलर ने लिखे दा और इक राष्ट्रीय अखबार च छपेआ कि 220 भाशा डिक्लाइन होआ दियां न, लुप्त होआ दियां न, और उं'दे च साढ़ी डोगरी बी इक ऐ। जि'यां में पढ़ेआ, मिगी ते बहुत हैरानगी होई गेई। और साढ़े इक सीनियर जर्नलिस्ट ने अपने पेज उप्पर अपलोड कीते दा हा। में thanks करना उ'नेंगी कि उ'नें एह् चीज दस्सी ते असें फटाफट सोचेआ इक प्रोग्राम करचै। एह् प्रोग्राम दिक्खने दे कन्नै कन्नै ना, प्लीज सारे डोगरें गी शेयर करो, अपने परिवार च बी दस्सो, सारें गी शेयर करो, की के जेह्ड़े मेरे कन्नै दो मेरे कलीग्स बैठे दे ना, एह् बी डोगरी च बोलने च बी शर्म करदे हे और शर्म दा इक ना इन्हां ने नकाब ओढ़े दा हा, ओह् नकाब उतरी गेआ। दिक्खो, अज्ज खु'ल्लियै बोला दे न। ते जिसलै तुस इक बारी बोलगे ते, हां, आकांक्षा, दस्सो केह् आखना चांह्दे ओ? क्लोज बी करो। अज्ज सर डोगरी बोलने च निं शर्म आ दी, अज्ज शर्म आ दी डोगरे होइयै साढ़ी लैंग्वेज लुप्त होआ दी ऐ। उस गल्ल पर सानूं शर्म करनी चाहिदी कि अपनी लैंग्वेज, अपना कल्चर अस खोआ ने कुतै ना कुतै, ओह् निं करना चाहिदा सानूं। सिद्धार्थ, तेरा केह् आखना ओह्दे च? में ते एह् आखना चाह्न्नां कि जेह्ड़े डोगरे ऐ ना, एह् डोगरे जेह्ड़े दिक्खा दे वीडियो, उ'नें बोलना चाहिदा कि डोगर, साढ़ी पछान कुद्धरू ऐ? असें डोगरी, अगर डोगरी निं बोलगे, साढ़ी कोई पछान ही निं ऐ। डोगरें दी पछान केह् ऐ? जेह्ड़े डोगरे ऐ, उं'दी पछान ऐ डोगरी। अगर अस डोगरी निं बोलगे, ते सानूं कु'न्नै पछानना? लोक, बिल्कुल। बड्डे बड्डे सिंगर साढ़ी डोगरी च गाने गांदे। गांदे। जेह्ड़े लता मंगेशकर जैसे। बिल्कुल, बिल्कुल। लता मंगेशकर जैसे लोक साढ़ी डोगरी हून जेह्ड़े पंजाबी ऐ, ओह् केह् अपनी पंजाब वाली भाशा गी किन्ना दिक्खो, अज्ज कुत्थै लेई गे न। बिल्कुल सर। मतलब, उं'दे सिंगर्स कनाडा, यूएस तक, ओह् आखदे न, "पंजाबी आ गए होए।" दिक्खो, स्लोगन ऐसे देआ दे। तुसें आखदे गै निं कुतै कि डोगरे आई गे, कि डोगरी गै निं बोलनी ते आई गे कुत्थों? तुस उत्थै गै रेही गे, जेह्ड़े उत्थै हे, ओह् बी खत्म होआ दे। ते जि'यां ओह् बड़ा अच्छा अखान ऐ ना, वेदपाल दीप होरें जो लिखे दा ऐ कि हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी साढ़ी मां, दादी थाह्रा दादी ऐ ते माऊ थाह्र मां। ते दादी अपनी जगह, मां अपनी जगह, मगर मां बोली जेह्ड़ी होंदी ऐ ना, ओह् मां कोला इंसान सिखदा। ते साढ़ी मां अगर डुग्गर प्रदेश ऐ ते बोली डोगरी ऐ। इस करियै डोगरेओ, खु'ल्लियै बोलो, डोगरी जरूर बोलो।